चलाओ देखा घर के नहीं खे ठीक ना आ रुका हम परीक्षा ला के व्यवस्था कइले बन ठीक बा हम तारा के परीक्षा तू हमरा के परीक्षा दिहा तो उमे का करे के बाजी ठीक बा और हमरा के हेतरे तेरे क दे हमरो रे के हेतरे तेरे क दे उमे का करे के बाटे अब घर में केहू नहीं खे त का कल जी है ना कल जाई देख हम व्यवस्था हम कर देले बन ठीक ना हां ए त हम हेतरे कली ना हां आ तू गीत गाव ठीक ना ठीक बा हम गीत गाते हाथ के सिनोरवा ले ले दुल्हा बाड़े खाड़ा हो खोला दुल्ही न पलकी के बड़िया मंगिया बहोरी हो अब तू हमारा का परीक्षा ठीक बा कैसे में खोली दुल्हा पलकी के बड़िया हो मोरा जाएंगे ओरा लल बाड़ी सासू जी के धियावा हो मोरा जाएंगे ओलरल बाड़ी नरमी कलैया दुल्हा धीरे से दबई हो आ जा जी खार हो जा चलो संगे चली जा ठीक बा चल चले कि ना हाँ चलो आवा नई के चलाए दुल्हन नई के चला हो